हम छोड़बो या जान। गे बड़की माय। की छै रे? 101 बेर कान पकड़ गुरु बैठ कराता, हम गिने छियो। कान पकड़ के 101 बेर उठ बैठ तब तोरा जान छोड़बो या। माँ जी ओते देर खड़ा नहीं भेल जेते। तोरा कोन बीमारी ढुकलो है? आगे? हे रे, इधर लागे छै केना, हे रे, देहे देखी रे। अच्छा, ठीक। ए हो की बा। रहे? की चाहिए रे? करना छै केना रे? करना छै केना से ना देखी रे? केना करना छै से ना देखी। हे गे, हे उठ लगे, उठ, उठ भी। देखी ना केना हाथ कटाइ छै रे? सुथरनिया कहीं के नहता। माँ गे। फिर माँ गे, माँ गे ना करी हमरा लिंगा। कते गेले माँ जी साहब? कते गेले माँ जी सामने? अरे ई ना देखलक रहती, ई सुतल रहे निश्चित भए के। नहीं माँ जी, हम नहीं जान पेलिए। नहीं जान पेलिए। ए गे, तू एक बार सुन ले, तोरा हम बता दै छियौ अखनी। ए गे, एने आ, एने आ। उठ, उठ, उठ दे। हे गे, जना जना तो मारे छी ने, कहीं मर जेतो तब की लबी गे? मर जेतै तऽ मर जेतै, तोरा तोहर कुछो जाइ छौ। एक हम और बार ये ने कहै छियौ। हे हे दुल्हन, एक बात तू सुन ले। हाँ माँ जी। हे हे हमरा बेटा कई मालिक धर्मराज, धर्मराज के भक्ति में हमर बेटा चुक गेले दुल्हन। हे हे कंचन काया तोर मालिक कोढ़िया काया बना देलकै। हे हे कोढ़िया तहई बायसपा दुल्हनिया गेलै के रुल के बान हे हैबा। हे हे कंचन काया कतोरका धर्मराज बनैलकै कोढ़िया बैस हे हैया। हे हे चलिए त गेलै हे दुलरुआ, दुल्हनिया गेलै केनुनी के बान हे। माँ जी। हाँ। कोन रास्ता के गेले माँ जी? हे हे जय बटिया हमर बेटा गेल हेतै, लहू जीव लहू बीज के पमारा बहे हेतै दुल्ही। हे हे जय बटिया जाय हेतै, लहू बीज हमर बेटा के शरीर ठीक से। छै माँ जी, हम आबै छी। एने सुन ले। हाँ। अगर तू बहुत गेल हेतै ने हमर बेटा तो पॉपी के सीमान तक गेल हेतै दुल्ही। अगर तू बेटा के घुराई अनभव तो तोरो शिव के सिंदूर बच जेता। आ हम वो बेटा के ये पोपीपुर नंद ग्राम में भैर नैन से देखब बेटी। ठीक छै माँ जी। और एक बात सुन ले, तू ये ना दुल्हन के चाल में जब हो तो हमर बेटा नहीं हाथ लागे देता। ए हे साड़ी के फाड़ा बांध ले दुल्हन, ए हे दरबार मारने जब हो तो हमर बेटा तोरा हाथ लागे ले देता। ठीक छै माँ जी, हम आबै छी। ठीक छै, जा जल्दी सिना। आए आए अत पागाली के समाजल पागाली हो रूप में। यही अंधेरी बन जंगल में किसान किसानी के बाद शिक्षा खा गई कि रात अंधेरी में स्वामी छोड़ के कत चल गए। स्वामी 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 भगवान हो कत छोड़ स्वामी बारो कतौ ने स्वामी के उद्देश्य कि स्वामी के ये अंधरी वन जंगल में बाघ सिंह चार भोजन कालल के कि स्वामी नदी तालाब में डूब गई। स्वामी ए हैया का बेरा भेटाता हूँ क्या ला है। ए हैया का बेरा भेटाता हूँ क्या ला। पिया हुआ क्या ला है हमारो ता उहे। ए ये बाबू साहब लागैया कि ये पोपीपुर के सीमान पर समाज बाबा लागैया कि ये पोपीपुर के सीमान पर ए यो अबला दौड़ल दौड़ल आबि रहल ये। अगर ये पोपीपुर के सीमान पर रहिए समाज बाबा ये बोला हमर संग साथ लाग जिते कोयली हे गे कोयली। हाँ गुरु बाबा। कोयली चले चले केली बनस हाय अत चाहल गे हे कोयली गे चाल गे चाल। हे गे कोयली गे। बाबू बरेलवा ग्रामीण परिवार से निवेदन है कारी बाबू से कि आपका समय हो चुका है, आप अपने पूरे मंडली के साथ साज बाज के साथ कुंज में प्रवेश करेंगे। समाज बाबा सोहादारी गए यवला कथी लसामी गौना करा के पोती लेलहु। यवला हे हाँ सामी। ये निसी भाग रात कर निनिया नींद में ए यवला के तोहर मती के हर ललका यवला कि दौड़ल दौड़ल ये पोपीपुर के सीमान पर अल हो ये सामी है हाँ यवला कथी लगौना करा के ऐ भरल जुआ जवानी शरीर के सामने पोपी में छोड़ के भागल जाए। यवला ए यवला हाँ सामी। भगवान हमरा से बेमुख भए गेलैये यवला। हाँ सामी। भगवान हमरा कंचन कया तोड़ के ए यवला कंचन कया तोड़ के भगवान हमरा कोढ़िया कुष्ठ निर्माण कलके यवला। हाँ स्वामी। ये गति पर भगवान हमरा 12 बरस के बोल लिखल है। यवला हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस के बोल के जा रहल छिए। स्वामी। हाँ यवला। जो तोरा 12 बरस के के जाए के रहो कथी ले यही नादानी उम्र के गोना करा के पोपी ले लो। पोपी में नहीं छोट छी ननद नहीं दियर सब केकरा ठोर मुंह लाग के 12 बरस पोपी में धीरज बांध। यवला हे हे यवला। हाँ स्वामी। हमरा से भगवान बेमुख भए गेलैये। भगवान हमरा कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण केलकैये। यवला यवला भगवान हमरा 12 बरस केली बोल लिखल कहिए। हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस केली बोल जा रहल छिए। स्वामी। हाँ यवला। जो भगवान हमरा लिख दिलकै कोढ़िया स्वामी, स्वामी संसार में कोई नहीं मिटे वाला ये। यवला। हाँ। यवला स्वामी के बात मान घुर के पोपीपुर नगरी के चल जा। स्वामी हो घुर के चलियो पोपी में कहियो स्वामी रहते ते शीत के सिंदूर रहते। यवला। हाँ स्वामी। हे हे यवला। यवला हमरा भगवान 12 बरस के बोल लिखल कहिए और यवला तोरा पोपीपुर लिखल कहिए। हे हे यवला। हाँ स्वामी। तू घुर के पोपीपुर नगरी चल जा। पोपीपुर नगरी में बुढ़िया माता जी के सेवा संस्कार करियो। यवला। स्वामी। घुर के पोपीपुर नगरी के चल जा। यवला आत्मानी हाहे। पंजियार बरेरवा के ग्रामीण पंजियार कारी बाबू, आप ही से कहा जा रहा आपका समय हो चुका है। आप अपने पूरे मंडली के साथ साजवाज के साथ कुंज में प्रवेश करेंगे। सामी के बात मान यवला घुर के पोपीपुर नगरी के चल जा। सामी भाई यवला। ए संसार में नई नदी में नैया यो नैया के खेबैया नहीं। उ नैया कोनो काम के नहीं स्वामी, जे संसार में जे स्त्री के पति नहीं है से। भगवान ये भागिन रही स्वामी, उ नारी कोनो काम के नहीं हुई। यवला, ए हे यवला। हाँ स्वामी। घुर के पोपीपुर नगरी के चल जा। पोपीपुर नगरी में यवला धर्म के गहवर के नित दिन तू निपिहो। यवला धूप अगरबत्ती जलई हो। यवला बुढ़िया माता जी के सेवा संस्कार करी हो। यवला यवला तोरा भक्ति से भगवान प्रसन्न होते हैं। जरूर छै कि हम भगवान के कौल पूरा क्या के कल्ली वन से पोपीपुर के आब। स्वामी। हाँ यवला। जो कर लिए जाके ये स्वामी, जब भगवान राम उत्तम पुरुष राम जी 12-14 वर्ष बनस के जा रहे, साथ में सीता माँ गिले स्वामी। उनका से 2 वर्ष कम छै स्वामी, 6 वर्ष, अहाँ 6 वर्ष हम बिता लेबै, 12 वर्ष कटि जेतै। यवला। हाँ। ए हे यवला, भगवान हमरा अकेले 12 वर्ष कल्ली बोल लिखल कहिए। यवला, ए हे यवला, जब तू हमर बात के नहीं माने छो, हाँ स्वामी। घुर के पोपीपुर नगरी के चल जा। यवला। हाँ। पोपीपुर नगरी से समाध भेज दिहो पुनितपुर नगर के। यवला। हाँ। पुनितपुर नगर में जाके माता जी के नह के कह के भाभी श्री के बता दिहो। यवला भाभी श्री के बता के पर घर शादी क्या के समय बिता लिहो। आहे स्वामी जी, आहे किया बोली बोला लाई, ए बोली आई बोलिया। यवला। हाँ स्वामी। हे हे यवला, तू हमर संग साथ जाय के लिए चाहे छो। स्वामी, कोढ़िया गति छो मांगल भीखी ए संसार में नहीं देतो। साथ में रहम स्वामी, भीख मांग के भोजन कराम, पानी के उद्देश्य खोज पानी पिलाम। तरवा घा स्वामी, तरहत घा लीलार घा छो, जेठ बैसाख के रौदा लाग तो आंचल तर झपा राखो। हे यवला। हाँ स्वामी।